काय करत हस माँ? ये दे, कोचई कांदा, जिमी कांदा एके खन के रखे रहे बेटा। हाँ। त ये दे अलग मड़ावत हंव वो। अउ वैसे भी अब्बड़ दिन होगे माँ, जिमी कांदा के साग नहीं बनाए हन। त रांधे के मन लगत साग। त आज उसन देबे बेटा। हाँ। अउ काली बना देबे। माँ, ये टोपली अब्बड़ सुग्घर दिखत हे। का के हरे टोपली ह? ये टोपली एकदम ह माटी वाटी के हरे का? हाँ, नहीं बेटा, ये ह टोपली ह, मोर दाई ह बना के भेजे रहिस मोर बर। आई। ए 30 साल हो गए हो ये टोपली ह। खरी के टोपली। आई। अउ कागज पुट्ठा एकदम रहय। ठोस दिखत हे। हाँ, त पुट्ठा रहय, खरी के टोपली। हाँ। का खरी कहाँ? ये अरसी खरी। आई। त रात कन डुबा दे, खड्डा लगे, ये के खड्डा डुबा दे रात भर, अउ गुदगुद ले फील जाए पुट्ठा ह। अब खरी, अरसी पेरवाए रहय, त अरसी ल घलोक रात भर डुबाए, अरसी के खरी ला, तब दोनों ल अइसे पिचगोल के बनाए हे मस्त। हमर दादी बनाए हे।